चूड़ी ने गो चूड़ी ये लाला चूड़ी हल्दिया चूड़ी चूड़ी ने गो चूड़ी हो गए चूड़ी वाला इमा हो गए जा एते जोर से चिल्लाउछ कान पाई जे ए बुआ तो नहीं चिल्ला भी मेरे सुनबो केनता करले धन इमा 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 है हेले अच्छा तमरो डाकी बार कान मु जानी पारे की सुनबो हए सुन हंता हले ए ननी लहरमनी मोर महाजीर सन मोहनी जनता लोग के हंता सारी मोर काम देखी कर दे बुतराई भाई देवी हाथ के धरी हसी देव मूल करी आणि छे मैं ढीला मेला अरे मुई करे गो चूड़ी वाला तेरी का बोझ का सीना उतराता सजने हो गए अच्छा ओ बड़ बस हेले टिक्की नहीं हाँ। असले कौन चूड़ी बिकिबा पाई ए बुआ चूड़ी नहीं बिकले परिवार पशु केनता कर हले हमर बोझ काटे के उतराता आगवा हो जाउछी मां अरे सिंगन ना किया बुआ एक नंबर रे बुआ तार ओटा दे देखो तो पूरा स्प्रिंग पूरा खाली टिंगो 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 करू छी हेले जा तमकुता अमै सबर पलेरे केबे भी देखि नथिलु आज प्रथम थर देखुछु हेले आजा तम परिचय मोर परिचय सुनो हेंता हेले मोर ना होउछे टुंगुरु भोलो আর নিজের মাইজিকে নিজে সম্ভালো ओए होए আর মোর ঘর হচ্ছে ছত্তিশগড় দেবভোগ ব্লক বরকানি ও নো মোর পরিচয় তো শুনলু এবে তোর পরিচয় দিলে টিকে বল হেতা हेले आजा अमे ता चार भौणी अछु होए प्रथम काकू पचारी बजे पचारी नियमा কি কইছে রে ননি সত কথা কইলা হো চার চারটা অছ কাকে পচরাবে যে 50 হেলা ও হেলে ইয়ারন দেখছি না এ ননি এ চটনি মুড়ি আরে ননি পাকেটে গিয়া আরে ধন আগা নিয়ে আসু কে আরে एक नंबर ले आजा ओ मते कौन पे डाकिला ओके क्या काजे रखली हां है ना जन खुटा पर ठिया उठी छुजे ये बड़ा राशि कर तो ना काट के कोले नहीं है ताका ले आजा ओ मते कौन पे डाकिला तो के कोइली का तो नाटी के कहो बोली करे ना सुनिबो होए ले आजा ओ मनावज बिजुली हैं तोरना बिजुली हंतारे तो कम नहीं पर संभाली तीजा चाली बाय आई लोपर यू है बुआ बिजली के हाथ मारबो का हो ट्रांसफार्मर कुरकुरा नहीं हेबा का नहीं पारे और पुटे के देख सी केने गला केने गला ये बुआ भुसकी घना देख तो केड़े बड़ भुसकी टा करो छे रे बुआ या का तका का लागो छी या का दिवारी ए धन ए ननी ए सुंदरू बुआ नहीं सुनबार ननी के पाके जे को डाकबा के परबार
सुना माछ रे बुआ बोलिया माछ पूरा कादो कर देला पूरा लता बदैया के देला हेले धनो ए धनो हाँ ई बाटे के मुंह देखाओ न इहो अनके जा टिके ओ मु सेड़ मु कहली कोन देखेब जे हां आछो देखाओ तो इस मारी देला रे हेले धनो तमर नाट के कहो गो मुन्ना कहबी ओए ई मां हे इहो जा ओ अरे कथरे नहीं कि मां हां हे आपण सा क्या फुलारा डाला आपण सा क्या फुलारा डाला ఎంత మంగళకి ఎంత దిమి లక్కుట కమ్మల मानी हेंता मांगले नहीं जे हला जदी तमन ना कहबो बेले मुझे चूड़ी आनी छे से भीतर तुमके चूड़ी पटक देबी চুড়ি দেবা ओए তাহলে দেরি কাহি করছ हां তাহলে দেখাও না देखबो হ্যাঁ देखो हेंता ले धन তাহলে দেখাও अरे रकम रकम चूड़ी मुई आनी छे गोधागरी सस्ता करी देमी तुमर चेहरा देखी करी अरे चिपाटा के ढीला नेबू कहो गो सुंदरी चूड़ी वाला में बिकिया नीचे हे तुम्हें नियो गो बाछी करी ঠিক আছে গো रकम रकम चूड़ी मुई आनी छे गोधांगरी सस्ता करी देबी तुमर चेहरा देखी करी रकम रकम चूड़ी मुई आनी छे गोधांगरी सस्ता करी देबी तुमर चेहरा देखी करी चिपाटा के ढीला नेबू कहो गो सुंदरी चूड़ी वाला में बिकिया नीचे चूड़ी वाला में बिकिया नीचे तुम्हें नियो गो बात करे चूड़ी वाला में बिकिया नीचे तुम्हें नियो गो बात करे धना देखलो ना चूड़ी हाँ। ले तमर की लागी छे मन सत देखाई दे तमर हाथ मोर चूड़ी पिंधाई देबी তাহলে পিন্ধি দাও না ठीक আছে धना তাহলে ধনা ओ ধীরে সে পিন্ধাইবা মা हां पूरा धीरे से की बजाने नहीं पर हला ঠিক আছে हाँ। পিন্ধাও धना हो हेले तमर नाट्य के मुके खाली कहि दियो এ ধনা ओ তাহলে মোর না শুনিবা होए তাহলে ओ তাহলে মোর না শোনা মা हां তাহলে মন ধ্যান দিয়ে শুনিবা ठीक আছে रे धना তাহলে শুনি যাও বাজা हां হাই রে ই মুই রসালি লানি सते के হাই রে হেলি জয় জীবানী ये बुआ मारी देला रे এ আজা ओ হাই
এ ধন এমর ভুসকিল দরে এমর ভুসকিল দরে এমর ভুসকিল দরে এমর ভুসকিল দরে আজা ও কেনতা কথা কହୁଛ নে মগে ভুসকি নেই বলবা ছি प्यार से कहली धन प्यार से हेले तमर से जे ना कहू दिल हटा खाली कहि दे टिके মোনা কইবি মোনা না हां মিঠা मेघा हेले मुई तमर बादल সরকারি বাদা ओए धन हाँ। हम से जोगी के संगे जिमा हेला ঠিক আছে গো ओके बाय आमे मिलबो हेला सरला रे बुआ आर पटेक देखसी ए बुआ सुकली भणी रे बुआ किसी नहीं ना पूरा टांग ना धन ए धन बुआ लागै तक रे प्यार छटा के बाके पड़बा आरी ए चांद मेरी बाहों में आ जाओ मुझको तड़पा तड़पा के ना जाओ मेरा दिल मेरा प्यार को मत ठुकराओ ये तार ओटा दे डेडू सब गुरे ही चिकी रे बुआ खेती ले कोटा खरे टियो बिटो का करू छे जे ए आजा एता के लेनी उड़ाल दी गई थी बा खेती लगे फापरी हुचे मुई बेटे के फापरी दल हिटी उड़ा जाई थी बा हेले धन ननी को तमर नाट के कह गो छिरे মা কে হেলা? আজা ओ এটা তুমি কান করে দেলা মা হেলা? এটা ভাঙ্গি যাই চিন্তা ए बुआ केनता से फापरिया का हो चंती गोरी কিন্তু তুমি ফাপড়ি উঠলি গো ए बेटा ने तीन कत এ আজা ओ সেইটা না মু ডান্স করুছিলি মা ए बुआ हटा डांस बोलस मुई হ্যাঁ हटा हापर मारू छे बोलुथीली এ আজা ओ তুমি বুড়া হই সারিলানি না হ্যাঁ। ସେଥିପାଇଁ ଜାଣି ପାରୁ ନା ओ जानबी ना हला ହେଲେ ଆଜା ओ ଜାଣିଛ केटा ମୁଁ ନା ତୁମକୁ କିଛି କହିବାକୁ ଯାଏ केटा कहबो धन ଏ ଆଜା ओ ଶୁଣିବା ओए ଅଜଗ ତାହେଲେ ଶୁଣ अच्छा ଇ ମୋ ଚେହେରାରେ ଅଛି ଗো ଯାଦୁ ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଅଜଗ ଭୁଲି ନାହିଁ ପାରୁ आहा ए आजा ई ମୋ ଚେହେରାରେ ଅଛି ଗো ଯାଦୁ ई ମୋ ଚେହେରାରେ ଅଛି ଗो ଯାଦୁ ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଅଜଗ ଭୁଲି ନାହିଁ ପାରୁ ଥରେ ଦେଖିଦେଲେ ଅଜଗ ଭୁଲି ନାହିଁ ପାରୁ ଦେଉଛେ ସାରା ଏ ମୋର ପାଉରା ଝୁଲି ହେଉଥିବୁ ଦେଖି ମୋ ଚେହେରା ଦେଉଛେ ସାରା ଏ ମୋର ପାଉରା ଝୁଲି ହେଉଥିବୁ ଦେଖି ମୋ ଚେହେରା ଭିତରେ ରହିଯିବି ଜାଣିଥିବୁ ଆରେ मेरे राजा आसता के तोर बुआ लगा जे तोरे डरो तो काली सुंदर धरला परा कसमा धोती ने मोती हेबा के बेले ए आजा ओ तमे मुद्दाई साला ना चलबा सब करे ना हो हाँ, चल बा। ए आजा ई मचेहरा रे अच्छा तो जादू
তোমার চেহারা না আছে জাদু আর তোমাকে বি হিচ্ছে জাদু এ আচ্ছা ও মনা শুনব পারা হয় তো মন না খালি কহ মনা টেলা হ্যাঁ টিকি টিকি আর আনিছে মই চুড়ি বিকি ওকে ওকে বাই হয় বাই বাই আর কোটা দেখছি রে বা কেনে গলা যে এ বাহ ই বাটে আছে মোর চকা জন এ ধন এনে টিকে আসো আসো গো ধন নি আসো মুই ଯିବି পাখে ঠিক আছে লাজু থিলে পাখে ଯିବି আর লাল করদেলা রে বা জোড়া তেল দি করছে তো আকে পড়ো এ আচ্ছা ও ଜଣେ ଦେଲେ କଣ ପାଇଁ ଏ ও ନଡ଼ିଆ ତେଲ ଦେଲେ ହବନି କିଆ ହବା ହଟା ବି ହବା ହେଲେ ଏ ଯା ও ହଇଗଏ ବୁଢା ও বুড়ি বুড়া বুড়ি নেই বলে ধন তোমার নাটি খালে মগে কহ ଏ ମା হ্যাঁ ମୋ ନା ଶୁଣିବ হয়ে ହେଲେ ଏ ଅଜା ও ତୁ ବୋଧେ ଭୁଲି ଯାଇଛୁ হ্যাঁ ଏ কেটা ମୋ ଭଉଣୀ ମାନଙ୍କ ନାଁ ସିନା ଏତେ ସହଜରେ ଶୁଣି ନେଲୁ হয়ে ଏ ଅଜା ও ଏତେ ସହଜରେ ମୋ ନାଟ କହିବିନି ମା তোমার না যদি কইব বেলে ধন সামান আনি যে সামান ভিতরে তোমাকে উপহার করে দেবে হেলা ହେଲେ ଏ ଅଜା ও କଣ ଦବ ସେଇଟା କହୁନ তোমাকে হ্যাঁ। লম্বা গজরা করে দেবে হেলা ଏ ମା ସତରେ হয়ে ତାହେଲେ ଠିକ ଅଛି হ্যাঁ ମୋ ନାଁ ଶୁଣିବ ନାହିଁ হয়ে ଏ ଅଜା ও ମୋ ନାଁ ହଉଛି ନା হ্যাঁ ଏ ও ମୋ ନାଁ ହଉଛି ବର୍ଷା বর্ষা ঘন বর্ষা আর বেশি নেই তরসা তোর গাল দুইটা হইছে ওরসা আর তোকে দেখি করে ভাত খাইলা বেলা ଯିବା বড় বড় দুই গোরসা ସବୁ কথা 13 12 ধন মুই যা কাম লাগে আসিছে সে কাম কহুছে মন দেয়া দি করে শুনো আচ্ছা ননি পিলা আসলা বেল দেখিলি 5টা ননি পিলা ছিল এবে 4টা ননি পিলা অছ যে মঝিনে তোমার ভিতরে গোট ননি পিলা থিলা সে ননি পিলা কিয়ে তার পরিচয় টিকে দিও ହେଲେ ଅଜା ও ତା ପାଖରେ ତୋର କାମଟେ କଣ ରହିଛି জরুরি কাম আছে যদি পরিচয় দেব বেলে কইবি হেলা ସତ হ্যাঁ ତାହେଲେ ଶୁଣିବୁ ନାହିଁ হ্যাঁ ହେଲେ ଅଜା ও ସେ ସୁନ୍ଦରୀ ଝିଅ ହଉଛି হ্যাঁ ଆମର ଏଇ ସାବର ରାଜ୍ୟର ରାଜଜେମା রাজজেমা ওহো আচ্ছা তোমার সে রাজজেমাকে মোর ভঞ্জা সাথে সেটিং হই পারবা ଏମା ନାଇଁ ନାଇଁ কাহালা যে ପ୍ରଥମେ କହିବାକୁ ପଡିବ হ্যাঁ ତୋ ଭଣଜା ଦେଖିବାକୁ କେତେ ସୁନ୍ଦର তোমার জেমা দেখিବାକୁ যেମିତି সুন্দরী মোর ভঞ্জা বি হেন্তা সুন্দরা মানে গুলা মুলা হাতি ভলিয়া ଏମା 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 କହିଲେ ଏ ମାଲ ହାଇଲେ ପିଲା ତମକୁ କଣ ଶୁଣା ଯାଉନି କଣ କହିଲା ଲୋ ଏ ଚନ୍ଦା ବୁଢା ଏ ଚନ୍ଦମୁଡା କଣ କହୁଛି ନା କଣ ତୋ କହିଲା? ଭଣଜା ଦେଖିବାକୁ ହାତୀ ପରି ଇମା ହାତୀ ପରି হাতি পর হেলে কাহালা মানে তো আমার ভঞ্জা ଏ ଅଜା ও ହେଇପାରିବନି ମା হেই পারিব ନା ନା ହେଇପାରିବନି হেই পারিব হেই পারিব হেই পারিব ନା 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 হ্যাঁ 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 ଏ ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖୁଛ କଣ ଏ ବୁଢାକୁ ଧର ମ ତାଙ୍କ ଧୋତି ଖୋଲିକି ଏ ଝଲକା ଦବା ଆସଲ ଆସ ଚାଲ ଚାଲ नहीं नहीं बुआ नहीं नहीं था नहीं बुआ नहीं नहीं